पीछे ला बस मिस करत हूँ मैं, हाँ, हर साल मिस करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हम मन जो है सब स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, तो आज हरे रथ यात्रा, भगवान श्री जगन्नाथ जी के रथ यात्रा। तो आप जम्मो संगवारी मन रथ यात्रा के, रजुतिया तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामना है। तो आप मन के गांव में कौन कौन रथ यात्रा देखे ल गे हव, काकर गांव में रथ यात्रा निकलथे, बताहू कमेंट में, ठीक है। और चैनल पहली बार आए हो तो चैनल सब्सक्राइब करो फटाफट से, और बेल आइकन ला ऑल में दबाओ, जेकर से आप मन ला मोर ऐसे नवा नवा वीडियो देखे बर मिलत रहे, छत्तीसगढ़ी व्लॉग आप मन देखे बर मिलही। और वीडियो लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो और शेयर कर दे करो। अभी मैं जल्दबाजी में हूँ, कुछ काम है मोला, पापा बुलाए हे तो चलो। गला में हिचकिच, फिर भी खाओ हिम क्रीम। अरे अच्छा जम गे, हिम क्रीम तो कहते का वो पिक्चर में का, तकदीर वाला में है नहीं हिम क्रीम। तो निकाले हँव संगवारी हो, एती तेती कुछ निकालत ले ठंड पिघल घलक गे राखथे। चला फटाफट से चलथन। लाइट ला रहन देथों गा, 5:30, 6 बजने वाला है। चलो। एक चाचू बोल दे बेटू। ऐसे ऐसे निहाल हो गए, ए पार निहाल हो गए। झूलना झूल देख। संगवारी, तो अभी देखो आप मन दोपहर के वीडियो, खाना वाना खाइस माँ, ओकर बाद लइका सुताए हँव मैं हा, सो के उठे हन, ओकर बाद लइका फ्रेश व्रेश करके मुँह कान ला ओकर धो धा के, चप्पल वप्पल पहना के महू ह तैयार होके ओकर बाद लगे हँव अपन बूता में। शाम के देखो कपड़ा वपड़ा ला के रख दे हँव, इसने मोड़े नइ रहेंव तो ओला मोड़त हवँ। तुरंत कर लेबे तो ठीक लगथे संगवारी, और रख देबे तन बाद में अउ ढेर जास्त लगथे, इसने होथे। तो सब ला मोड़े हँव, ओकर बाद ये पैर ला पहिनात रहेंव, मोर निकल गे रिहिस तेला। तो चलो, आप बने रहो। अरे संगवारी हो, मोर देवर घर आए हे, देखे हो कैसे? बता दो। संगवारी हो, ये मोर ननद घर आए हे, काम से आए रहेंव, लेकिन वो काम ह नहीं होता, मैं जात हूँ अन्नू भाई के। संगवारी हो, फ्रिज में आप मन बहुत सारा खाई खाना देखे हो, लेकिन नेल पॉलिश देखो, पहली बार देख लो। खाबे का अन्नू? चाय। अभी जल्दी चाय दे, चाय दे, देखो मोरे ना चाय देवाथे, मैं बाद में आइसक्रीम ला खाऊंगी। संगवारी हो, बताओ। ये तो मैं आइसक्रीम धरे ना खाऊं कि के तनो धरे धरे इंचे आ गयो। काम से बुलाइस तहन, अउ तहन पूरा पिघल रहिस, तहन फ्रिज में रखे हँव। फ्रिज में रखे हँव ओला। अउ निकालते रहे, चाय पी लेथन पहली का। अब मिल के चाय का पानी पी। चाय पिया था। अच्छा दिखत कप ह। संगवारी हो, तब यहाँ मैं घर डाले थी, छत में आ गया। आइसक्रीम धर के आए रहेंव, खा पी के पूरा गया हो गया। मस्त सोचे रहेंव छत में आके बैठ के आराम से खाऊँ। मस्त हवा चलत हे। और संग में गाना घलो चलत हे, बस शादी हो अब शायद तक शादी गाना का सोला का थी सुनी। ये 10 रुपया वाला रे, सस्ता वाला। चलो संगवारी, फिर के नीचे चलता हूँ मैं। यहाँ सोचे रहेंव कुछ बात करूँ, ठीक है, लेकिन यहाँ तो गाना चलत हे, गाना के आवाज में फालतू के घाटा हो जाए। चलो नीचे चलता हूँ, नीचे चल के बात करूँ, खाना बनाऊँ। ये देखे संगवारी हो, मैं कहते चले हूँ ना कि चलो नीचे चल के बात करूँ इसे की के गाना चलत हे के, लेकिन होइस का हे, लाइने बंद हो गए, गाना भी बंद हो गए, अब हमर घर के लाइट भी बंद हो गई सोई का। तो संगवारी, ये कहना चाहत रहेंव, आज हरे रथ यात्रा, तो मोला ना रथ यात्रा के दिन स्पेशली मतलब मोला ना नवापारा के सुरता आथे, मइके के सुरता आथे संगवारी हो। मतलब रथ यात्रा ओकर सुरता नहीं आए, नहीं कि मतलब है ना, वहाँ के जो रथ यात्रा होथे ना, ओकर सुरता आथे। मतलब रथ यात्रा के दिन ना मोर रथ यात्रा देखे के मन करथे। मोर बचपन से आदत हे वहाँ रथ यात्रा देखे के ना। त अभी 3 साल हो गए, मतलब लगभग 3 साल तो हो गए, है ना? हाँ, 3 साल हो गए। तो पहली साल मौका रहिस हे देखे के, शादी के बाद आषाढ़ जाथे त देखथे गा तइसने में, लेकिन मैं हा ओला मतलब नइ गे रहेंव, प्रेग्नेंट रहेंव ओकर वजह से। तो ओकर बाद फिर नइ गे हों। अब पहला में जाए के नियम रथे हमर मन के, जइसे पता होही, फिर सेकंड में ते कहाँ जाबे, अबे थर्ड हरे। तो मोला ना मतलब रथ यात्रा देखे के मन होथे, इहाँ होथे कि नहीं हो, कदे कर होथे, मतलब पता नहीं, मतलब बहुत ज़्यादा इच्छा होथे रथ यात्रा देखे के, सच में बहुत ज़्यादा मतलब इच्छा होथे देखे के कि मतलब मैं ये मोमेंट ला बहुत ज़्यादा मिस करथव रथ यात्रा देखे के। दिल से का दो, बिच्चे मोर ननद संग, मतलब गे रहे ननद यहाँ, तो ननद के वीडियो कॉल आ रहिस हे। ये रे, कतिक गाना चालू हो गे रे? एती फेस बंद हे, वो फेस चालू हे, तो ओतिक में भरो भरो चालू हे। खैर, हाँ, चलो। तो यसु के वीडियो कॉल रहिस हे, तो वो बोलत रहे कि मोला यार रथ यात्रा देखे के मन करथे, अइसे कि तुँहर गाँव में होथे कि नहीं होथे, पूछत रहे हम गाँव ला। तो वो हा पता नहीं होथे कि नहीं हो, नहीं ते। अब वो चला बस मिस करत हूँ मैं, हाँ, हर साल मिस करत हूँ, मतलब कि मैं रथ यात्रा, मैं हर साल बोलत हूँ, "यार रथ यात्रा नहीं निकले का, यार रथ यात्रा नहीं निकले का जी, जी।" तो नहीं पता, नहीं जानो, निकलथे वहाँ ती समझ नहीं आए, निकलथे भी कि नहीं निकले, और निकलत भी होही तो रोड तरफ जाबे तभी पता चलही। दिल से बुरा लगता है सच में, नहीं देखम तभी। तो चलो संगवारी हो, मोर दिल के बात बस अतने रहिस हे, बता देव आप मन ला। और शाम के 7 बजने वाला है, तब मौसम ला देखो, 7 बजने वाला है, तभो ले ऐसे लगत है कि देख के कि 6 बजने वाला है मौसम ह। अतका अंजोर है कि अभी फोटो खींचूं तभो चकचक ले आही, ये देखो। नीचे अंधियार हो गए, कुलुप एकदम चला। ठीक है, यह बाजू वाला छत में है। चलो संगवारी, ठीक है, बने रहो। ये दावत में बेटू का, आ दे बेटू, झुलना झूली का। इधर रोटी, आ रोटी खिलाऊंगी, आ। आना इधर आना। ए दे, दे, लागी। देख, देखत नहीं अस। हाँ, लागी रहिस हे। ये तो रोटी। इति आ ना वो। अरे यार, भक्ति गाना लगाओ ना, तो देख के नाचत हे। एकदम नाचे बर तो बोले। आ, ए लो, ए लो। जा रे, मत खा। अब आगे तो खवाहूँ, खावत हूँ, तब भाव खाओ। आ, लागी वो तो फेंक। ज्यादा नहीं मस्ती आवत हे। आ लगाहूँ त एती आ। एक दिन चाय बाची ते रोटी खा संगवारी हो। पापा बर बनाहूँ चाय। बाचिस ते मैं रोटी खा, खा दे मैं सब रोटी जा। ए दे लागिस ना। देखो ना गाना सुन के। चल डांस कर। दादा कितना गंदा है तोर पैर हरे लइका। देखो ना, ये देख। अउ मैं बैठ के देखथे एकदम। अपन खिलौना तक ला फेंक दिस पॉपेट ला। चल डांस कर, इधर डांस कर, आ इधर डांस करा। संगवारी हो, तो अभिच्चे ना टीवी में छत्तीसगढ़िया हवा, सबले बढ़िया हवा वाला पिक्चर चालू होत हे। तेला म्यूट करके मैं हा एदे काटे पीटे ला बैठे हवा। ये देखा, हंसिया लेके खड़े खड़े हवा। अभी गोंदली ला काटहूँ फोरन बर। आओ संगवारी हो, छील के पानी में डुबो के थोड़ा रख देबा, थोड़ा एकर झार जो है थोड़ा कम हो जाथे। अउ मैं आज बनाहूँ आलू के सब्जी, ओनली आलू। तो ये आलू काट चुके हूँ मैं पतला पतला, ये बनाहूँ पतला पतला काटे हूँ मस्त है। तब प्याज और मिर्चा काट, ज़्यादा कुछ नहीं डाला। आप मन का का डालथो, कैसे बनाथो, बताओ, ठीक है। मैं तो सिर्फ मात्र जीरा, प्याज और मिर्ची, हरा मिर्ची, नहीं तो फिर पाउडर वाला, अब मिर्ची कम डलथे भी हमर घर सब्जी में, लइका मन खाथे तेकर सेती, ज़्यादा में लइका मन सुसवा देथे। तो आज हम किचन में काटे पीटे के बाद, और ये देखो बना के हम खाना पीना, दाल जो है बन चुके हे, और ये आलू ला भूंजत हूँ मैं। ये देखो सिंपल से भूंजूँ इसमें। ये देखो संगवारी हो मस्त। और दाल भी आज स्पेशल वाला है, फूल गे, दिखाऊँ आप मन ला रुको। हो तो ये देखो मस्त दाल बनाए के हो ना आज मैं। तो आज बनाए हूँ मैं मिंझरा दाल। वाओ, तो कौन कौन ला पसंद है भाई मिंझरा दाल, बताओ। ये ब्लर हो गया, हाँ बस। मिंझरा दाल संगवारी हो, देखो उड़द दाल और अरहर दाल ला मिक्स करके है ना, तो मोला तो बहुत मस्त लगथे। मतलब दाल तो मोर फेवरेट हरे, चाहे कोई भी दाल रहे, ये वाला हो, चाहे रहर दाल हो, चाहे फ्राई वाला रहे, चाहे सिंपल भी रहे, तब हो दाल। अब एती मोर आलू के सब्जी, ये देखो बन चुके, मतलब लगभग लगभग बन गए है। ये देख, अभी हल्दी मिर्च डाले हूँ ना, मिर्ची नहीं है, यानी कि हल्दी, मतलब, तो थोड़ा सा फ्राई करत हूँ बस। ये देखो संगवारी हो बन के। तो आलू के भुजिया घलो कोन कोन ला पसंद है बता। मतलब मोला तो ना ये दाल रही ना तो मोला ना कुछ नहीं चाहिए, बस कुछ नहीं चाहिए, ना नींबू चटनी, ना आमा चटनी, कुछ नहीं चाहिए, ना ये आलू भुजिया घलो मोला नहीं चाहिए। ये दाल के सामने ही सब फेल मोला भाई स्पेशली। और रानी है ना, ये दाल ला ना, करिया दाल हरे के नहीं खात रहिस पहले, अब पता नहीं भाई, अब खात होही। पहले बचपन के बात बतात हूँ, मतलब माँ बताए कि रानी है दाल, करिया दाल हरे, करिया हो जाहूँ जैसे कि नहीं खात रहिस हे। तो ऐसे बात है संगवारी हो, देखो बचपन में मतलब कैसे मस्त मस्त मीठा मीठा बात रहथे नहीं। तो बन गई हमारा आलू की सब्जी घलो का। अब चलो बाहर दाल ला फेंकूंगा, दाल के टाइम नहीं है। दाल बर पानी गरम करत हूँ, देखे निकलत रहे हूँ। तो चलो बने रहो अपन है, तब तक मैं दाल ला फेंकत हूँ। संगवारी हो, तो ये घेटा गे मोर दाल है। अब एला भिगो के रखबे तब थोड़ा ज़्यादा अच्छा चुरथे संगवारी हो, और मैं है जल्दी भी उतार दे तो थोड़ा पक गए है, इतना पर रहे तो अच्छा लगथे मोला, चाबे चाबे के खाए में अच्छा लगथे मतलब कि। और संगवारी हो, मैं रानी के तो ननपन के बात बता रहे मैं है नहीं। अब मोर बात बताओ, ननपन के मतलब, पाँचवीं सातवीं क्लास में रहे हूँ लगभग, मतलब जहाँ तक मोला याद आथे, मतलब क्लास तो याद नहीं है, लेकिन एक ये बतात हूँ उम्र यानी कि। तो मोर एक आदत रहे, जब भी घर में दाल, मतलब जब भी नहीं, घर में मतलब डेली दाल बने हमारे यहाँ, मतलब पहली जब बहुत झन लइका रहेन तेकर वजह से पूरा डेली दाल बनती, डेली रात में। तो रात के खाना सबले ज़्यादातर ना बड़े चाची बनाए खाना ला, तो दाल बने ना, रोज़ दाल बने। तो दाल जैसे ही घेटने वाला रहे ना, मतलब खोलने वाला रहे कुकर ला, तब मैं ना मोर जाग बैठ जाऊँ। दाल ला जब कुकर से ऐसे खोलतीस ना, तो एकदम मस्त स्मेल आते, एकदम मतलब अच्छा अभी भी स्मेल आते। देखो अपन खासकर धनिया वनिया डाले रहबे ना, तो बहुत ज़्यादा एकदम मस्त स्मेल आवे, सीटी उटी खोले या कुछ खोले, तो मैं का करूँ पता है, मस्त बैठ जाऊँ ओकर सुगंध लेबर। और ना फिर दाल बन जा रहा है, भात भी बन जा रहा है, तो कई बार तो मैं खाए घलो बैठ जाऊँ। दाल घेटे, तहन चाची मोला दाल भात दे भी देवे। तो ऐसे हरे मोर ननपन के बात, बस तो दाल से जुड़े दो ठो। चलो, बने रहो। हो त आज तो जी, इसे बैठ, पिछुड़ा बैठ हटना जी। आज ऊपर डाहर ले भी हवा खा के आथन, अभी छत में मस्त हवा चलत आज। लेकिन आज रथ यात्रा दिन पानी नहीं गिरिस ना जी, लेकिन गिरथे त। अउ रथ यात्रा देखाय बर मोला नहीं लगिस। तुम्हार गाँव निकलथे कि नहीं निकलथे ला पता? निकलथे ना यार। कदे कोन टाइम? रोड में निकलही बुधवारी बुधवार। त कैसे कुछ डीजे वीजे कहीं के आवाज नहीं सुनाई दी? आवाज है, बढ़िया। कैसे मतलब, खैर डीजे नहीं निकाले सी, मान जा रथ यात्रा बहुत कम ही डीजे वीजे रथे। त 20 जी सुन के देखना, आज का टाइम सवाल दू ठन करे बता ना। नहीं पता जी मोला। कब के, मतलब 3 साल हो गए, तीसरा साल के, कौन सा साल लगते थे मोला? आने वाले साल में जाबो, पानी गिरी त। अब आने वाला साल के इंतजार करूँ मैं, रथ यात्रा देखे। अब ये साल का निकल लीजिए, ऐसे भी करेच ला पड़ही, तो करेच ला पड़ही। तब बता, लेगबे पक्का अगले साल? हाँ। हाँ। पक्का कैसे करत है? ए, क्या कर रही है? देख के बेटू, देख ना, देख। आ? जाओ, जाओ। बाय बाय कर, चलो, बाय बाय करो। झाँव कर दे तो। झाँव कर पहले, झाँव कर। जरूर संगवारी हो, ठीक है। मिलबो नेक्स्ट वीडियो में। कैसे संगवारी? चैनल ला का करही? सब्सक्राइब, लाइक और कमेंट। हाँ, और शेयर करे बर झन भुलाओ, ठीक है? शेयर नहीं करते। करो संगवारी हो, शेयर नहीं करते। जल्दी कर, 50,000 सब्सक्राइबर करना है, 50,000। जल्दी जल्दी तब। तभी नहीं होय जी। कहाँ होय जी, 45,000 होय हे। इधर मोर लइका आगे भाजी मारे बर। चला, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, राधे राधे, राधे राधे। राधे राधे। अप्पा कर दे बेटा। राधे राधे, हाँ, राधे अप्पा कर दे, अप्पा, अप्पा। सीताराम बोल। सीताराम, और हर हर महादेव कैसे करती है? हर हर महादेव। ये तो? हाँ। ठीक, चल, सीख गई। शिगु, शिगु। आगे, आगे, इनका आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, शुभ रात्रि। मिलबो नेक्स्ट वीडियो में।